आए एगो रोलो के चुटकुला का माध्यम से एगो कविता छोट बा, ताकि छोट हम ही बनी, ऐसे कवितो छोट बा। ताई बिलार भइले मुखिया मूस कर्मचारी, बिलार भइले मुखिया मूस कर्मचारी, या नेउर भइले सरपंच कुकुर के देखी परेशानी। कुकुर के पंचायत करे चलली बिलाई, कुकुर के पंचायत करे चलली बिलाई, या कुकुर धैलक झपक के करे लगली म्याऊ म्याऊ। कुकुर के पंचायत करे चलली बिलाई, या कुकुर धैलक झपक के करे लगली म्याऊ म्याऊ। मूस गईले रसीद काटे, मूस गईले रसीद काटे मुसहर के घरे, मूस गईले रसीद काटे मुसहर के घरे, आ धैलक मुसहर मुड़ी पोछ लगले लमरे। मूस के पका के मुसहल गईल घरे, मुसहू के जब मार देलक तब गईल कहलक कि आइल बड़ा हमरा के तू रसीद काटे, रोक तो रसीद हम काट देते। मुड़ी पोछ धऽ के उनको रसीद काट लेलक। तो मूसहू के पका के मूस के पका के मुसहर गईल घरे, आइल कुकुर खा गईल तोरे। जब आइल कुकुर तो सब खा गईल, पका के गईले घरे, आइल कुकुर खा गईल तोरे। कुकुर के देख के मुसहर के देते दाँत पीस, कुकुर के देख के मुसहर देवे लगले अपन दाँत पीस, आ लापदा उठा के देले कुकुरा के फींच। हम तो कुकुरा इतना मेहनत से पकैले रहे, आइल कुकुरा खा गईल, आ लापदा उठा के कुकुरा के दे तक फींचाई। तो लापदा उठा के देले कुकुर के फींच, आ हम ही नु गईल रही रसीद के काटे। मुसवा देखी मारला के बादों में कहता कि हम ही नु गईल रही रसीद के काटे, आके हमारा के देलो तू 2-4 बाँसे। कुकरा कहलक कि हम ही गए रही मुसवा के जोर रसीद काटे, तो हम ही नु गईल रही रसीद के काटे, हमारा के देलो आके 2-4 बाँसे, ये हमरा के फायदा में तू देल ह। तो नेउर के देख के बढ़ गईल गुस्सा। नेउरवा जब देखलक तो ओकरा बड़ा गुस्सा बढ़ल कि भाई कुकुरा के इतना हमर हेल्प करला, कुकुरे के ही मारत रहे। तो नेउर के देख के बढ़ गईल गुस्सा, आ मुसहर के बेटा के काट लेलक मूसा। मुसहरिए काट लेलक ने मुसहर के लइकवा के नेउरिया खीसे। गाँव के लोग के बड़ा बढ़ल गुस्सा, गाँव के लोग के बड़ा बढ़ल गुस्सा, आ एके साथे भाग गइलन सन नेउर और कुत्ता। ताई वीडियो कैसा लागल लाइक करी, सब्सक्राइब करी, फॉलो करी, कमेंट बॉक्स में ज़रूर बताएं कि कविता रुआ सबके कैसन लागल। नमस्कार, धन्यवाद।